अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं तव्हांजो पंहिंजो प्री प्यारो हुआ शकील अहमद ख़ास के लिए जीअं त तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी व्लॉग। दोस्तों असांखे सपोर्ट कयो, सब्सक्राइब कयो, तव्हां भाइरनि जी वॾी महिरबानी। हींअर सुबुह जा 9 थिया आहिनि, मां हींअर पंहिंजी ज़मीन ते आयो आहियां। हिकु कब्जियुनि जो बाग़ बीठो आहे, हिन पासे कमंद बीठो आहे। अचो तव्हांखे विज़िट करायूं असांजे बाग़ जी ऐं ज़मीन जी।